घूमेला हां पतो के सिखा देला बड़ा कैची रख जबान चलावेला ससुर सिखावेला पतो के कि सास सिखावेला पतो पूछनिया का बेटा गेलो ससुर है तब तो हर तू जा ये कौन बोली तो तू फरियाव करे से हम ई सब मामला फरियाई तब तू घरे रह के मन हम घरे रहता नहीं कि हम करे के समझाई तोरो जबान कैची रख काट में झटाई देखत रे नु है झटा है एकदम दोनों के ससुर पतो के कहां गइल बा बुढ़ावा हां कहां ना पता हो जाता पते नहीं के बुढ़ावा कहां गइल बा ये दादा कानी पतोइयो कानी केने भी ओकर से पूछती नु हम का जाने कहां गइल बा बुढ़ावा अब आई कखानी ना आई बताओ घरे कुछ भइल नहीं के कहां जात रे का भइल गली दीदी घर गली गली घूमे के आदत हो गइल तो मैंने कुछ काम बता जाना सके नहीं ठोके ना काची भई बुढ़वा कहां गइल बा रात रात नहीं है तो रवन होके के चाहिए पता कि कहां गइल बानी कहां ना तो तू घर छोड़ के कहीं चल जेबे घर छोड़ ले बानी जी का बेटा तो के चाल हो गेलो हां आजे बनिया काले से अभी कौन दिन हो गेलो वैला तोरा तो पता ना कल को बुढ़वा कहां गइल बा खराब कुछ सलाह है ले हम धन्ना जैसा कि ना लो घर में सब पड़ल बा यार न पता हो जाई कोना का धंधा बहाना बनाऊ रे धंधा लड़े के मुंड तब बुढ़वा तो से कह के ना गलो हा रोज कह के जानी का ना कह के गलो हा तोरा से ना कह गनी है तब तू गली गली घुमाइता रे गली गली घुमाई थनी जी रोवा काहे परेशान कर ले तू एकदम नानी हो गेल बड़ू जब पट्टा पट्टा पर बोलैता रू आवे देबरा बुढ़वा के आवे दे रोवा तनी को लाश शरम बाटे आवे त करी कहां गइल बनू एबरा आवे त बुढ़वा के काहे के गली गली घुमाइता तू अभी क दिन काइल बड़े जो ए जैसे आपन आदमी के एथिए नहीं खे सबूर नहीं खे कैसे रखे के बात करे के जाते मत बना बहिया जा सारे दिन आइला हो मेरे रानू के बताए गली घुमा अरे बुढ़वा बानी त कहीं जाते नहीं की आवत रीता कल ताली पिटे ताली पिट के रोवा जो जैसे आवत बुढ़वा के एबरा ओकर मोछे का बावे एबरा गरम पानी क के मोछ पर डाल दम के जर्जी बुढ़वा कन मुंह देखावे जित के ना रही दादा वो गली गली घूमे के सिगल बुढ़ारी में पता बा कनी कोना लोक में निकलल बा दादा रे दादा अभी तक भी घर में कोनो काम नहीं करे पतो हो गली आ ससुर हो गली एकदम ला शरम दोनों के नहीं के दादा पतो हो के ना ससुर के आवत एबरा मोछ छटारी का बार ना देनी नु त कह दी बुढ़वा के हां हम हूं का होई एबरा आवत बुढ़वा के का जानी कोना गली में घुसल बा पता बा चल जाता फुटर होने लंगड़त त चल जाता एकली होने कोड़ार रे एकदम ग्लास शरम एकदम बुढ़वा के नहीं के दादा जैसे पतो है उसने ससुर एकदम सन को ला शरम नहीं के आयावत या जबान चलावत कैंची जैसन हमरा के बलवान के बेटी बानी एकदम धन सेठ के बेटी बानी एकदम बाबू हतना संपत्ति दे के भेज देलै तनको लाज लागत है बलवानवा के बेटिया के आई रे मैया कैसे बोलतिया गे हाड़ी के धियावा हमरा से जबान लड़ावतिया बड़का बड़का एकदम में कि कैसे कह देलक हमरा के कहां भतार तू जाना के कहां हव आ ई बलवानवा के बेटिया से कह दे के ना कलैया आ घर में रहत जब बिया गली में हुनका घरे घोसा चलतिया हूं बा मछका बड़ा था हां से मोछ हट के चलता बुढ़ारी में ताव जगावत होने लहरी होने गइल बाटे बुढ़िया भी गइल बा दोसरा बुढ़ी खोजे के कहां गइल बा आवत त एबरा मोछ डाल का बात भाई आव एबरा निपुतरा हा आव पतो हो के सिखा के ढंग बना के भाई आव एबरा कहां गइल बा हम बानी फेरे में एबरा दम हम हो जाने एबरा ना छोड़म हम पतो के सिखा के पक्का कर दे बा अब बेटा मत पतो के धन मन के धन लो पतो के जवा अब बेटा करे बाहर में रान कर दो सास के पेरी है आ ससुर गलाई होने आवे दे एबरा मोछ का बार में एबरा अब पतो हियो के एबरा ना जान छोड़ एबरा दोनों के एबरा मार भाई हम एबरा दोनों के एबरा बार एकदम पतो के आ ससुर के हम अकेले बनाई खाई हमरा बाल उड़ के एकदम बना के खाई के आई रे रमा ऐसा ना घर आदमी हो गेल बने तो मुहानी काट के पानी सब निकाल चलती केवन हो पता चल जेत तो उहे जानी ना तो हम ही जानत मैया माई कहां हो गए मैया काजी पापा कहां करो माई ओ घरे त बिया भेज तो करा के ठीक बा कहां पर बुढ़वा गए रहे पता है ई बुढ़वा के हां कहां गए रही जी कहां गए रही अरे का है इतना टेंशन में हम रहती रहलो तू पेरला बड़े पतो के लेके नैहर पहुंचा हम ना रखम पतो के अरे जब पहले हमार बातिया सुनबू हां खाली टेंशन में बात करे के तहरा तो ठोकल बा तब बोलो ई पूछल हो कि कहां गई रहू कहां गई खेत घूमे गई रही कहां गई मैं मुहानी काट देते रखले बड़ा एगो ओने तू 2 घंटा से खेते घूमेला हां पतो के सिखा देला बड़ा कैची रख जबान चलावेला ससुर सिखावेला पतो के कि सास सिखावेला पतो पूछनिया का बेटा कहां गेलो ससुर है तब तो हर भतार तू जान ये कौन बोली तो तू फरियाव करे से हम ई सब मामला फरियाई तब तू घरे रह के मन हम घरे रहता नहीं कि हम करे के समझाई तोरो जबान कैची रख काट में झटाई देखत रे नु है झटा है एकदम दोनों के ससुर पतो के दोनों के लक्षण उतार देबो
लक्षण उतार हम देबो कहत है नु कि अस्थि से हम जवन कहत है तवन बतिया सुनो कैसे मानी हम हैं कैसे मानी पहले पूछल चाहत रह कि तू कहां गई रह कहां गई रह हाँ? हम तो देखनी जब से आइबन 3 हरदम टेंशन में रहल छोड़ दे बुझाइल काहे ना रहम टेंशन में काहे ना रहम बात सही जान तुम टेंशन में रह के जरूरत पड़वे तो ये तो है बुद्धि के बिया तो ये हम सिखाते तू बताइए कि सिखाते हैं हम सिखाते हैं गली घुमतिया आज है 4 दिन का बोले घुमाती है तो तू रोक नु लगेबे कि हम ओकरा पीछे पीछे चले हां तो एबरा ओ करो के एबरा ओ करो के बनवा के बेटिया के एबरा नैया भेज हरदम एकदम दिमाग ही हमार टेंशन में कर देती है तोरा पूछा चाहता अरे हो आइल बा हम ओनी है कि जल्दी आवत है हम जुगुतिया आइल बा हम मड़ुआ के आटा मड़ुआ के आटा ना लेबे 3 घंटा से जा कहने रखले बड़ा मैं हर का रखले बड़ी सोने आई गे मैया ये हो बिगड़ गई बा बुढ़ारी में का बूढ़ा पाना हो गई रे दादा एकदम बुढ़ारी में बिगड़ गइल ई बुढ़ा एकदम सुन हमर पहले बतिया सुन बुझाइल हाँ, इस साल के त्योहार आइल बा हो जुगुतिया भूखे खाते हो मड़ुआ के आटा बिकाता बुझाइल जाके ले ले हाथना पक पक मत कर ढेर चनाक ना कहि दे समझली से तोर बगलिया में पैसा सब का पैसा मेहरिया के दे ले हम बगवा पे बधार में पैसा लेके गइल बन घूमे खेत घूमे आ कल वाला 500 का छ 500 दे तोरा मूर्खरिया हो हमें देले बनी हां ये कोन मड़ुआ का आटा माने हम कहम तब लाई आदमी हां इने के बुद्धि कहां ले ले चल हई देख बहुत चपर चपर मुहम्मा चलावत है चपर ढेर चन्हा के भइल बिया अरे ई सब तोर काम है कि हमार अरे काम सब छही तर हो जा बात आइल बा बता दे तोरा के जाके ले आ छही तर जाना तनी छही तर तार जाना तनी अब तोर जब से आइल बनी तब से छही तरे जाना तनी कि तू कितना गुण से भरली बर तो देख गुण के जानली के जानला हां जे गुण से मातल रहेला उहे जानला हम गुण के बारे में मातल बनी अब फलवावल चाहत है से हमरा के गुण से मातल के बियाह करे काहे के रहा काहे कति गई रहा बाबू 10 लाख हम होया भेजल रही होया आदमी का देखी हो कि हमार मौगी का करतिया आंखवा ना रहे आंखवा ना बाबा तोर सकल सूरत देखे खातिर गई सकल तो सकलिया खराब है इधर के बारे में देखे का गई अरे दादा देख हमर माथा मत खराब करना तो देख ले हो का एकरा फरियाइए दे देख ले काट देबो फटिया से जान हुआ एकरा फरियाइए ले फरियाइए ले मैं बेरा माथा खराब को धइले रह बुढ़ा एकदम बुढ़िया हम जाना तनी को बुढ़िया रखले बाउने एकदम जाना तनी हम कहिए से तोर अब घरी बाव बा समझ हां हमर बांगे रही हमर कहियो बांगे रही अब माथा खराब हो दिन जबनवा हई काट देबो जान ओ दिन वाला हई भले जेले में रह कहिया के सिखाला में मार देले ओ दिन वाला जबनवा हई तो उसे कमाई के सिखाला में मार देले ओ दिन वाला जबनवा हई बाप के सिखाला में मार देले ओ दिन वाला जबनवा हई हां ओ दिन वाला गई हमारे माथा पगला के धइले बिया पगला के का चाहता इसको का चाहता रे का चाहता ओकरा के नैयर भेज ओकरा के नैयर भेज उ घरे घर घुमैतिया तू ओकर मालिक सही हां तो हम उतारले बनी उतरले बाड़ी हाँ। तो उतरले बाड़ी तो सही से ओकरा के समझा कच्ची समझे कैसे रहल जाला घर में तो हम कैसे घर का में कइल जाला आइले घर तो गली में घुमतिया त केकर तो मालिक ओकर समा गई तो केकरा पे छोड़ के गइल बा केकरा पे छोड़ के गइल बा केकरा पे छोड़ के ये गइल तो बा? बतिया तोरा के कहत है कि ओकरा के कैसे रहल जाला घर में कैसे रहल? कैसे का कइल जाला ओकरा के समझेबे तब कर पे देला बेटवा हाँ? कर पिया बाहर से कर पे भेज रखा कर पे भेज रखा हम ही जानत रही सब काहे काहे हाँ? मालिक तू बनला चटियला तू रखला तू तो हम का जानतनी तो कहां से चलत है खर्चा सब कहां से खर्चा बा? चलत? तू जता इसका आ पिंसीना वाला पैसा कहां गइल तू जता इसे एथी हर चलावे जता इसे हर चला आ सब धनवा बेच के पैसा कहां गइल धनमा बेच के हां सब पैसा कहां गइल कहां गइल पैसा सब टोटल तोर हिसाब हां चाहिए तब कच्ची ना चाहिए चल चल घर तोरा के हिसाब से चल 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 तू ही घर में चल हम भी जा चल